पुरानी बस्ती महंतपारा म आज संत रविदास के जयंती के मौका म विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म स्थानीय संगठन के पदाधिकारी मन संत रविदास के त्याग, तपस्या अउ उनकर कृष्ण भक्ति के बारे में चर्चा करिन अउ किहिन कि आज के समय में संत रविदास के सिद्धांत अउ उनकर विचार हमर जीवन ला अच्छा बनाए बर बहुत जरूरी हवय। एक समय में कबीरदास, सूरदास, तुलसीदास, रविदास जैसे कतकोन महात्मा और ऋषि मुनि संत मन के काफी ऐसे विश्वास रहिस हे कि आने वाला समाज के लोगन मन ला जब तक के आदर्श, नैतिकता, ईमानदारी के बात नहीं बताए जाही, तब तक उमन के जीवन ह नहीं सुधर पाही। आज हमारे रविदास बाबा, संत रविदास बाबा की जयंती मना रहे हैं। 647 साल की तरह आज भी इसी साल मना रहे हैं। और हमारे रविदास बाबा जाति भेदभाव और ऊंच नीच का सही मार्ग बताया, उसी के रास्ते में हम लोग चल रहे हैं। बोलो रविदास बाबा की। मन चंगा तो कटौती में गंगा। रविदास बाबा की जय। श्री संत शिरोमणि रविदास बाबा जो जात पात, भेदभाव, ऊंच नीच को मिटाते और समाज स्तर पे समाज को चलाने अपने जीवन में महान संत बने, इनकी जयंती 647 वर्षों से देश में मनाते हुए आ रहे हैं। अतः हम आज भी संत शिरोमणि रविदास जी की जयंती महंतपारा पुरानी बस्ती में हर्षोल्लास से मना रहे हैं। संत रविदास ह ऐसे सिद्धांत अउ विचार ला लेकर के कृष्ण के प्रति अपन भक्ति ला प्रदर्शित करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।